अस्सलाम वालेकुम दोस्तों, की हाल आ दोस्तों। आ देख लो बच्चे, इधर बच्चों को सेब दिया करो। बच्चे की ताकत भी बढ़ती, खून भी बढ़ता वा। माशाल्लाह दिहाड़ी में 3-4 सेब माशाल्लाह खा जाती आ। दुध ठंडा पी जाती आ, चाह ते जोर नहीं, दुध ठंडा पी जाती माशाल्लाह। आ देखो, लाइक करना, सब्सक्राइब करना, जुनेद प्लम्बर।